गणेश जी के हवन पूजन बर मैं बनात हवों प्रसाद। त ए हरे गेहूं के आटा अउ सूजी। त गेहूं आटा अउ सूजी ल मैं बढ़िया से घी म भून ले हूँ संगवारी हो, अउ बाद म डालहूँ ठंडा होए के बाद म शक्कर अउ गुड़। अउ प्रसाद बन गे। त एती बर मैं बनात हवों मोदक गणेश भगवान बर। त घी म मैं डालत हवों 2 कटोरी बेसन। बेसन के मोदक बनही संगवारी हो। त देखो, घी म मैं ह बेसन ल बहुत बढ़िया से भून लिए हूँ, अउ बेसन के रंग ह भी चेंज हो गे हे। त एमे फिर से मैं ह 1 चम्मच डाले हूँ घी, अउ अच्छा से मिलात हवों। अउ अब एमा मैं थोड़किन से डाले हवों पानी, काबर कि बेसन ल हमन ल सानना रिहिस हे तो, अउ दे बढ़िया से मिल गे हे, त मैं ह ठंडा करे बर प्लेट म निकाल लिए हूँ। अब एमा डालहूँ मैं शक्कर, खोबरा अउ इलायची पाउडर, अउ ठंडा हो गे तब बढ़िया से मिला लेथन संगवारी हो। ओकर बाद मैं ह एला मोदक के शेप म बना लूहूँ। त मोर कन मोदक के सांचा नइ हे, त मैं हाथे म बनाए हवों संगवारी हो। देखव आप मन, मोदक बन के हे तैयार, अउ ऊपर म मैं खोबरा डाल लिए हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हवा आप मन ह? सब बने बने हवा ना? आशा करथों आप मन बहुत बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। हे अपन यूट्यूब चैनल फुलौरिन बेटी सीजी ब्लॉग म स्वागत हे संगवारी हो। त आज हरे गणेश चतुर्दशी, अनंत चतुर्दशी कहिथे जेला। तो आप जम्मो संगवारी मन ला अनंत चतुर्दशी के गाड़ा गाड़ा शुभकामना हे संगवारी हो। अउ विघ्नहर्ता लंबोदर महाराज गणपति गणराज के आज हवन पूजा हरे। तो देखो मोर घर म आज गणपति जी के हवन पूजा होही। तो आप मन मोर वीडियो म देखो, मैं हो गया हूँ तैयार अउ मैं पहिने हूँ आज साड़ी। तो चलो चलथन संगवारी हो पूजा करे बर। हवन के तैयारी हो गे, बस महाराज आने वाला है, फिर पूजा करबो संगवारी हो। तो आप मन ह मोर वीडियो म पूरा बने रहो। दुख हरता वार्ता विघ्नाची, उर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची। सर्वांगी सुंदर अति शेंदुराची, कंठी सलके माल मुक्ता फळांची। जय देव जय देव। तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा। हवन पूजन के तैयारी पूरा हो चुके हे संगवारी हो। अब ये दे सबो झन बइठे हन, बस महाराज के वेट करत हेवन, काबर कि गांव म आजे हवन पूजन हे, त बहुत लेट हो गे हे सब घर के करत ले। दे संगवारी हो, मोर बहन ह मोर चोटी बनात हे, अउ एला केहे हंव साड़ी पहिने बर, ते नइ पहिनिस हे, अउ एक झन पहिने तेल मैं दिखाहूँ अभी। ए दे मोर छोटे वाले बहन साड़ी पहिने संगवारी हो, कमेंट में बताहू, मैं और मोर दीदी कैसे दिखत हन। अउ मोर ले बड़े लगत ओहा, देखो ए दे। गणेश भगवान की जय। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, ए मन हरे मोर पारा के लइका। त चल, तोर नाम बता, का नाम हे तोर? विद्या। जोर से बोल ना। विद्या। विद्या नाम हे। कौन से क्लास में पढ़थस? दूसरी। अउ ए हरे, का नाम हे बता तो? पायल। पायल नाम हे एकर। कौन से क्लास में पढ़थस? दूसरी। हाँ, अउ ए हरे, नाम बता। तोमेश्वरी। तोमेश्वरी, जेला हमन भोली कहिथन। कौन से क्लास में पढ़थस भोली? चौथी कक्षा। चल बता माही। तीसरी। ए हरे माही, अउ माही हा तीसरी क्लास में पढ़थे। चल बता। नेहा हरे हा, अउ नेहा हा कितना पढ़थे? छठवीं पढ़थे। अउ वो हरे दिव्या, दिव्या भी छठवीं पढ़थे। त अतका झन हरे संगवारी हो मोर पारा के लइका मन हा। त काबर आहो विद्या हमर घर? पूजा करे बुआ घर गणेश माड़े, त हमन हा हर दिन पूजा करे। हाँ, त अउ अब्बड़ बेर हो गे ना, महाराज नइ आथे त। हाँ, नइ आहे। मन हा रोज संझा बिहनिया गणेश भगवान के पूजा करे बर आथे संगवारी हो, त आजो आहे। अउ अभी रात के 8:30 हो गे हे, महाराज नइ आहे, त अब्बड़ रात हो गे हे। अउ देखो, एमन थाली पकड़ पकड़ के आए, त का का लाए बस विद्या थाली में धर के? फूल, अगरबत्ती, कटोरी। देखो, का का लाहे मन हा। एहा कटोरी धर के आए, त कटोरी काबर धर के आए? अउ बोल चल। हाँ, आप मन ला राजगीत सुना के बताही। तो का हरे राजगीत? अरपा पैरी के धार। तो आप मन सुनो कि ये मन ह कइसे गाथे अरपा पैरी के धार। चलो गाओ। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा परे तोर पइया। जय पाँव परौं तोर मइया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। सोहे बिंदिया सही घाटे डोंगरी पहाड़, चंदा सुरूज बने तोर नैना। सोनहा धान के अंग, अधरा हरियर हे रंग। तो एकर मन के गाना आप मन ला कइसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ ये लइका मन बर एक बढ़िया से लाइक कर दूहू। चलो बोलो। लाइक करना, सब्सक्राइब कर, मोर बुआ के चैनल ला सब्सक्राइब करना, लाइक। वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभा, निर्विघ्नं देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम गणेश अंबिकाय नमः। प्रसन्न लखि सहि रखुमाई, विनय कीन्हा भक्तन हितकारी। अति प्रसन्न होय हरि आर दीन्हा, मिलई पुष्प हुआ। गजानन स्वामी ओम पुष्प समर्पयामि। ओम गौरी गणपति नवग्रह देवता गजानन रसु भूतु गंधाढ्यो कुंगलम धूपम दीपम ताज्यम। मंगलम पुंडरीकाक्ष ओम तनोहर्या। ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं। जय ग्रामीण देवी देवताओं की जय। ओम मालिका नैवेद्य समर्पयामि। ओम कृष्णानं गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती गुलाल। गुरु प्रेम से गजानन स्वामी की जय, जगत जननी दुर्गा मैया की जय, ग्रामीण देवी देवताओं की जय। गुलाल फूल चढ़ाओ। ओम। चल, चल, चल। ओम श्री यज्ञ नारायण भगवान में सत्र ओम रेवताय देवताय नमः स्वाहा। ओम बहुरूपाय देवताय नमः स्वाहा। ओम अंबिके देवताय नमः स्वाहा। ओम शास्त्रे देवताय नमः स्वाहा। ओम जनताय देवताय नमः स्वाहा। ओम पिनाकिने देवताय नमः स्वाहा। ओम रुद्राय देवताय नमः स्वाहा। ओम मित्राय देवताय नमः स्वाहा। ओम वरुण देवताय नमः स्वाहा। ओम गौतमाय ऋषि देवताय नमः स्वाहा। ओम जगमंगल ऋषि देवताय नमः स्वाहा। ओम वशिष्ठ ऋषि देवताय नमः स्वाहा। ओम छोटे छोटे तोड़ रहे, मोटा मोटा है। गीता बलिदान मानस सुकुमारी कर्ता, क्षेम कर्ता, शांत कर्ता, ओम दुष्कर्ता, ओम कुशकर्ता, ओम क्षेत्रपाल देवताय नमः। गीता बलिदान। गणेश भगवान की जय। गणपति सेवा मंगल सेवा सेवा के सब सेवा के। भक्ताधिकारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयरविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। ठाकुर के घलो। हमर हवन पूजा होगे संगवारी हो, अउ अब करबो विसर्जन। अउ आज के वीडियो बस इतना रहिसे, अब मोला देवो विदा, तो मिलबो दूसर अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गणेश भगवान की जय। जय।